राम राम सा, मने तो थे जाणो ही हो, मैं हूं मगाराम ओड़ींट और ओ आपणो नयो चैनल है, इने सब्सक्राइब कर लीजो, अर वीडियो चोखो लागे तो लाइक कर दीजो और ज्यादा हूं ज्यादा शेयर करजो, अर कमेंट कर बताजो वीडियो किसोक लाग्यो और डायलॉग किसोक पसंद आयो। अर आ म्हारे परे ही कहानी है। ओ है आपणो गांव ओड़ींट। ओ चोखो हरियो भरियो गांव है, अर चारों तरफ हूं हरियाली हूं एकदम छाईजोड़ा है, और अठे का मिनख ही बहुत जोरदार है, क्यों एकदम प्रेम भाव हूं रेवे। म्हारे दो लड़का है, बे मानदा या भोळा स्याणा सर्व सिद्धांत का है। अर मैं या सोचूं के म्हारे चोखी दो घराणे की बीनणी आ जा नी, तो म्हारो घर संभाल लेवे। अर म्हारे एक बेटी और है, बेटी बहुत समझदार है, पढ़ी लिखी है और घर को काम काज पूरो ही, पूरी जवाबदारी बींकी है, यानी कि पूरो घर म्हारो बेटी संभाल मेल्यो है। ठीक सा, राम राम सा। अब देखो ओ वीडियो। राम राम सा, मगाराम जी थे ही हो की? हाँ, मगाराम जी तो मैं ही हूँ। बोलो। अरे तो काई बोलां, छियां चालां। हाँ, चालो, चालो, चालो। आजो, चालो। बैठो सा, आओ सा। ए, बैठ। मैं थाने ओळख्या कोनी भाईड़ा, गांवड़ियो किस्यो है? अजी म्हाको गांव तो भुगानगढ़ है। हाँ। मने तो लोग लालो कहे, अर ए म्हारा बड़ा भाई साहब है, आने लोग मालो कहे। हाँ। म्हाने तो थांली बा भोजाई है नी बीरमा, बा बतायो के थांके एक बाई है, ठिकाणो करणो हो। थारी माँ जरे भाभी, थारी माणी छोरी दिखे, दारूड़िया ने श्याम का ठेको दिखे जी। भोगने में थोड़ी नी, आ कौन सोचे के इनके दो मल्लू बैठे है, सूती भैंसा को दूध काढे जी हाल का, जका ठिकाणे की तो कोई बात ही कोनी करे। अरे काई बात है मगजी, काई सोचण लाग गया? म्हे परसण कोनी आया के ठिकाणो कर दियो बाई को? नहीं, नहीं जी, ठिकाणो तो हाल कोनी करियो मालकां, पण म्हारे काई है, दो छोरा है, म्हारे बाईली है, जकी देखो समझदार है, घर का गुदड़ा ही बाईली पर ही है। हाँ। अब आ जाती रे, जण म्हारो तो घर ढकी जा, के बाई हूं पहली भायां को ठिकाणो कर दियो। तो बाई तो जाती रे आपके घरां, अर बींदणी आ जा तो भाई छोरी सासरे जाती रे, म्हारो घर बींदणी संभाल ले। जण अठीने बाईली सासरे जाती रे, म्हारो ही घर खुलो रह जा। तो बापुड़ा, पहली मैं म्हारे छोरां को ठिकाणो करूं। काई समझ्या? अजी मैं तो काठा समझोड़ा ही हूँ मगाराम जी। एक ही लावणो और एक ही पावणो। मतलब? मतलब ओ ही है के म्हारे दो बाईलियां है, थे थांली बाई दे द्यो म्हाने, अर म्हाली दोन्यूं बायां दे द्यां थाने। देखो थांली बाई बठे म्हालो घर संभाली, अर म्हाली बायां है, जको अठे थांलो घर संभाली। थांके तो घर खुलो को खुलो। और खेती बाड़ियां कियां है? खेती बाड़ी तो ठीक ही है जी। आदमीड़िया काम लाग मेल्या है, छोरा ही संभाले। आपणे तो सेठ सांवरिया की कृपा ही है, बाबे को दियोड़ो सब कुछ है। वो ठीक है सा मगजी, म्हे तो चालां अब। अर थे ही कणे टेम काढर आओ, करां बातचीत। हाँ, हाँ, आवां क्यों कोनी, आण जाण तो देखो अब बण्योड़ो ही रही। हाँ। आवां कणाई। ठीक है सा, राम राम। ठीक है, राम राम सा। चलो, बाय। पगा लागूं बुआ। खुश रहो, खुश रहो। ओ बोरिया, कुर्सी लेर आजो और साथ में पानी को लोटो भी। ए बुआ डावड़ी, ओ ठिकाणियो हो तो जालो नी। क्यों कोनी होवे? या बीरमा जी टायर में हवा भर देवे, वा टायर कभी पंचर कोनी होवी। थे तो बस या आंगली की बिंटी को नाप ले ल्यो। ए बुआ, बिंटी एक कोनी, बिंटी घड़ा ज्यूं थारे दो। पण तू आ तो बता कि ओ आदमीड़ियो कियां है, थाणो देवर है? आदमी तो एक नंबर है और मारो मान तो घणो राखे है। ए बुआ, जण मैं छोरे के सागे सागे दोन्यूं बायलियां को ठिकाणो और कर दियो थारे देवर के। अरे लालिया मालिया, थारी छोरी बैठ के तो राज करसी राज। जण तो बुआ तू थाणे देवरूं बात करे, अर चट मंगनी र पट ब्याव करवा दे। ओ ठिकाणो मां कनूं तो तय है। काई भाया? जणा थे गुड़ बांटो, मां तो मारे देवर की इयाण की शान सिंगी फेरूं, वो तो बोले ही कोनी। ठीक है जण बुआ, तू अठूं तो थाणे जेठूती को लिगन लेर आजी, अर बन्नोई आंती थाणी भतीजां को ली, ठीक है? ठीक। लो, चालो भाया। थे याद राखजो मारी उंगली को। हाँ, हाँ। टाटियो खुवाणो है। अरे तू बुआ सोच मत करिए। तू ठिकाणो होण तो दे बुआ, तन टांटियो काई गोईरो खुआ मैं। ठीक है बुआ, मैं चालां है। बैठो भाई। हाँ। मगजी, मैं सुनी ठिकाणो पक्को कर दियो? हाँ भाभी, ठिकाणे आला तो मेहमान रे आया है, पण वो के नी, भेळे पड़्या तो बर्तन ही खड़बड़ जा। काल ने कोई ऊंच नीच बात हो जा जण तो पछे लोग ही काई केवे के मग्गाराम चौधर में तो अत्तो खांगो हुयोड़ो फिरे मकोड़ो ज्यूं, अर ठिकाणा करिया अट्टे सट्टे। जको बायड़ा, मन तो आ बात री मोली लागे। अरे, आज के टाइम में चोखी छोरियां पड़ी कटे है देवर मारा। विनायक जी भीत कूद घर आएगा। थे तो बेफिक्र होर ब्याह की तैयारी करो। नेहा, तू थोड़ी चाय बना ला, जब तक मैं पोंत आगे लूं। भाभी, थे थोड़ो पाणी लियो, तिस लागी। हाँ, जाऊं। भाभी जी, पगा लागूं। कारी पगे लागे रे, गर्मी पड़े जोरदार, मारे तो हालत खराब हो री है। हालत तो थे हाथां खराब करो, थे पढ़िया लिखिया हो, सगळा हूं बड्डा हो, गधेड़ो पचे ज्यूं पचो, थाऊं छोटकी बीनणी है जकी कूलर के आगे सूती मौज करे। आ सगळा ने अत्ता माथे मत चढ़ो ना, काल ने थाके ही तकलीफ है, ए कोई न्याल कोन करेला। मैं तो खुद परेशान हो री हूँ इना रे आगे। बात तो बीनणी एकदम सही कह री है। बीनणी सिद जावे? खेत जाऊं। आज एकली कियां जावे, भाभी जी सिद गया? वे तो घूमण ने गया है। घूमण ने गियोड़ा है? बीनणी, थारो तो सगळा तेल ही निकाले। पहली तो खेत में पचाई करे, बाद में घरां जार झाड़ू, मसोता, ठाव, ठीकरा, रोटी, टुकड़ो, सारो घर को काम करे। और बा थाणी बडोड़ी बेन चोखी घुमाया करे, मौज मस्तियां करे। अब घूमणे को कायदो तो थारो हो, पण बडोड़ी बेन देख ले, थारे में कत्तो भेदभाव राखे है। हाँ, मालिक आ री लागे तो है। ये काई बात है, आज कियां फूंफावे यां गोई रो ज्यूं? मैं थाने देखी, घर में काई वे वो थाने नी दिखे। घर में काई वे? अतरा भोळा नी वेता, जीजी तो रोज कटे न कटे घूमण जाए, थे तो मने कटे लेने नी जाओ। मारे तो खेत आळा काम हूँ ओसाण कोनी, मैं तने कट घुमाऊं? ओसाण कोनी। पहला तो मैं घर रो काम करूं, फिर थोरे सागे आवे न अटे निनाण करूं, पछे घरे जाइन रोटी हाक करूं। मैं कई घर री नौकराणी हूँ कई? मारे भी जी करे बारे घूमण नो, मने नी पतो कटू भी रुपया लावो। जाइजे रुपया मिन्या कोनी। मने नी पतो, बस मारे तो जाणो घूमण ने। अरे तो तन तो पतो कोनी, मन तो ध्यान है नी, ओ खेत इयां भिळ मेल्यो है। खेत को काम करां, मैं तो गधा पचे जियां पचण लाग रिया, रुपया कतरी पची जा। ये जाइजे कोनी, ये तो काल ही जाई ल्यां। आज तो मैं कह रो बटावा ने भी आज कोया रो फुआ नहीं है। अच्छा। बात बना की वो बात। यार तो मिल दिया ने। सा देवर जी बैठो, पाणी वाणी लेन आऊं। हाँ, और सुनाओ, घूमे फिरे बता। बाई जी, थे तो रोजीना ही घूमो, काल मैं ही घूम आवांगी। काल तो मोर मीटिंग है। मीटिंग? क्यां की मीटिंग? देख मुका, घर को काम तो पूरो नेहा कर लेवे। थाणी भाभी निकमी बैठी है, इको मन ये घर में लागे कोनी। तो मैं कोई जॉब वास्ते कोई बात कराया, तो बी वास्ते काले माकी पाछी है मीटिंग बैठे। भाई जी, थे घर में कोई ने पूछ्यो न ताछ्यो, सीधो ही फैसलो ले लियो। इनमें पूछणा री कई बात है, मैं इना बात कर ली, मैं नौकरी करूँ तो करूँ, ठीक है। काई और काई बात है? ठीक है, पड़ो। अरे काई श्याप सुन गयो की? अतिजे तो ठीक रे पड़या। बापूजी, ए घर में कोई ने पूछ्यो न ताछ्यो, और ए भाभी के मैं नौकरी करूं। नौकरी? देख बेटा, बात है इयां की, आपणे भगवान की दया हूँ बडेरा की चोखी जमीन राखी हुई है। अर चोखो आपणे कुओ, काम धंधो करां तो काम घर को ही कोनी सुलटे। नौकरी करण की जरूरत कट पड़ गई। अर बियां एक बात और बताऊं, अरे भाटो उछाळ अर माथो नीचे क्यों मांडो? नौकरियां के की बंद पड़ियो। अर बियां ना आपणे गांव में ले ली, लुगायां कदी नौकरियां कोनी करिया करे। आपणे काम घणा ही घणो ये करो तो। पापा जी, गांव भी है तो कई आजादी सबने है, कोई काई भी करो। भाभी, थाने बापूजी इस तरीका हूँ बात नहीं करनी चाहिए। देखो बीनणी, कान का छत्ता हो जो बहुत सुण लीजो, मन घणो चढ़ चू चढ़ चू घर में सुहावे कोनी है। ई घर के मांय जको सगळां को फैसलो हुवेलो नी, वो ही रेवेलो। मने ई घर में को रहणो नी, मने थे आजाद हूँ तो रहण दो, हो कोनी। मने को आज रहणो को काल रहणो, मैं दूजो घर चाहिए। न्यारो घर? बेटी की बाप, हाल थाके हाथा पगां की मेहंदी तो सूखी ही कोनी, फिर थे न्यारो होण का सपना देख लिया। फिर थाके दिक्कत काई है? थारे तू काई हो गयो? आ थारी छोटी बहन है, फिर के दोनों माता या भाई, थाने कोई कहनियो कोई सुणनियो, मते बनाओ, मते खाओ, फिर मते पुरसो। थाके दिमाग में यार वो गोबर भर दियो कुण है? आज के बाद में न्यारे होण की बात मत करजो ना। ओ मगारा मोड़ी जीवतो रही नी, जद सगळा ने भेळे ही रहणो पड़ी। बापूजी, मने घणो ज्ञान देणा की जरूरत नी है। मैं भेळी को आज रहूं को काले रहूं। बींदणी, थोड़ो पाणी दियो पाई बेटा। ए बाई, तू कठी नूं आयगी? ढोक दूं पिताजी? खुश रहो, खुश रहो। आज ओ सोने को सूरज कन्नू उग्यो। बैठ। बस अइयां ही आगी पिताजी। तो यां अचानक ही कोई खोज नी, कोई खबर, फोन ही कोनी करी और? बींदणियां कठे? बींदणियां तो दोनों अपने पीयर चली गई। पीर जाती री? हाँ। ए ले, मने तो ठा ही कोनी, मैं तो दिन गांव गियोड़ो उठे। थारी माँ जाणू रे थारी, सगो करी तो। थासूं कोई बात कोनी करे, थासूं कोई पूछे कोनी कईं? अरे मने तो ध्यान ही कोनी, ठा ही कोनी मने। मने तो यां लागे बड़ी वाली बहू है ना, दो बात और मिक्स करके बताई छे तने। रोणो नहीं। कीं बात कोनी, मैं मते ही सांट ल्यूं। तू सोच मत कर ना, हाल मैं जीवतो जागतो बैठो हूँ नी, तने कहवे नी, जके आंगल दिया नाक काट दूं मैं। आई कोनी समझ में? पिताजी मने अइयां बोला कि अगर थाने ई घर में आणो है तो दोनों भाइयों को घर अलग-अलग बनवा दो और जाके थारे बाप ने कह दीजो, तब ई घर में कदम रखजो, नी तो तू थारे घर ही रहीजो। पिताजी, मैं तो थाने पतो कुछ भी कोनी बोली। अरे बेटा, तने कोई सोच करने की जरूरत कोनी, मैं मते ही संभाल ल्यूं, तू जा आराम कर। थारी माँ जाणू थारी, आ तो कुत्ती कादे में कूद ज पूदी। न्यारा ही छोरा ने करां कोनी, बीरमा भाभी हूँ बात करां दकानी, भाभी ने फोन करां। हेलो, ए भाभी, ए बात नी तो तू सुणी हुली। काई बात? ए बळद मुंडे बोलण लाग गया अब। अब वो फाट गयो है बैड़ा भाभी। बे दोनों कत्ता के दिन सागे रही। हाँ। एक दिन तो अलग होणो ही है। ओ, आ बात है की? अगर दोनों लोग लुगाई चाह रहे हैं, तो थे दोनों ने अलग कर दियो। मारे जीवता जीवता तो न्यारा होण द्यूं कोनी भोजाई। आ बात सोच ली थारे चिमनी के मांय। अरे हेलो सुखा, अरे भाई कुत्ती कादे में पचगी। अरे कियां? अरे वे बींदणियां जाती री, बा छोरी ने आपाणी ने घरां घाल गया। भाई, हाल आ घर घर के मांय आता ही है, सगळा के। ओ भाईड़ा, मैं तो भींत बीचे, लाठी बीचे आ गयो। अर अब करूं काई, तू कोई बतावे नी राय। अरे वो पावणियो छोरी के बस में है कोनी, पहली बीने पूछो। हाँ। अरे ये है, बा है जणा बा पावणी तो अठे बुला लियो, अर बा बींदणी ने बठे पोड़ी लगायोड़ी रहण द्यो। सूती रहे, बांके धोळी में लेंदे हो जाला। वाह रे वाह, सुखा न्याल कर दिया थारी सोग। आज इन दुख की घड़ी में सगळा मुंडो फेर लियो मारूं। कोई काम कोन आयो। आज तू ही मारो पुराणो साथी है, तू मारो दोस्त है, तू ही मारी आंख्यां खोल दी वास्ते। थारो जिंदगी भर गुण कोन भूलूं सुखा। ठीक है भाई, ठीक है, रखो। हाँ, ठीक है। बेटी, अठे आय। हाँ पिताजी। पावणियो थारे बस में है कोनी? हाँ पिताजी, बे तो म्हारे बस में है। तू कही ज्यूं कर ली ना? हाँ। एकदम पक्की बात? पक्को। मिला जण थाणा सुसराला नंबर मिला, बात करा मने। अबार करूं दूध को दूध, पाणी को पाणी। पाछी आपके पी। अब ओ काई होई? फोन आयो है। हेलो, ब्याई जी, राम राम सा। हाँ, राम राम सा, राम राम सा। मैं बोलूं मगाराम ओड़ींट। बोलो सा मगाराम जी, काई फैसलो लियो हो? मैं तो फैसलो ओ लियो हाँ के मारी बेटी अर मारा दोन्यूं बेटा, मैं तो मांके घरां रह जा एकदम खुश। हाँ। पण एक बात है, थे थाळे बेटे ने पूछो के वो थांके भेळे रह जीगी। अजी रेवे क्यों कोनी? आकाश, अठे आ रे, म्हारो छोरो म्हाने छोड़ जाई कठे? हाँ बापूजी। बे थारो सुसरो काई के, के थारो छोरो थां कन रेजी कोन रेजी। भाई, थारे काई जचे? देखो बापूजी, मैं तो लोगां चक्करां में आगे मेरो घर खराब कोन करूं। मेरूं तो एक मिनट ही कोन रहे लुगाई भी। क्यों, किसीक लागी? हाँ सगा, और सोच र फोन कर दी। ठीक है। थारी माँ झाड़ू थारी। करे बत्ती बात, पाव धाणा कोनी र जोधपुर दुकान। मगाराम ओड़ी टू टक्कर ले। खेत बिगड़िया तो बीने खातराळ सुधार लिया, औलाद बिगड़ जा बीको काई करां? पादरा कोन कर दूंगी, बांस की लकड़ी हू ज्यूं। जा तू खुले काम कर। तू तो थाणी लुगाई बिन कोन रे, तू सोचतो हुलो के मैं जातो रहूं, जण बापूजी को काई हुई, पण म्हारे नी थारी लोड़ कोनी। मैं तो इयां समझूं के एक ही जलमियो अर बो ही गियो। लांपो लागो थाने जियाल की औलाद के। म्हारे तो दो छोरियां है नी, आऊं छाती जमा लेऊं मैं तो। बहुत लाई सरकार सही के, के बेटी बचाओ अर बेटी पढ़ाओ। पण सरकार की मानां कठा, धूळ देणिया तो करिया जावां। पढ़ी लिखी है नी, जण म्हार कन्ने बैठी है म्हारी। इयाल जी है नी, धूळ कोन उड़ाई, म्हारी इज्जत राख ली। देखो बापूजी, थाने पहाड़ां बळती दिखे, पगां बळती कोन दिखे नी। पहली गलती आं छोरियां की है जो सासरा ने बिना बताए घर छोड़ के आगी। दूसरी गलती थारी। म्हारी गलती? हाँ, हाँ, थारी। बिंगो के दोष हो जो बिन बेकामो घरे छोड़ के आया? देख रे भाया, धोळी आंख्यां को जलमियो, लुगाई के चक्करां में आई गयो। हाथ जोड़ूं, मैं तो बोलूं ही कोनी, कांटो दाब गयो मैं तो। देखो बाबूजी, भैया री कोई गलती कोनी, सारी गलती अण दादली री है। दादली की गलती है? ईंकी काई गलती है? म्हारी काई गलती है? थारी या गलती है, नहा धोए, रोटी खाए, जाइन खाट माथे हुई जावे। खेत में काम करवा तो जाए, तो जाइन बठे पाड़ोसण ती चुगलियां करे। चुगलियां मैं करूं? तू तो पूरो दिन महेंद्र री बहू रे चिप्योड़ी रेवे जिको। ए बाया, है जिसी बात तो बताओ। तू तो कहे के आ चुगलियां करती फिरे, अर आ कहे के तू चुगलियां करती फिरे। ओ जाइल को दंड कटौती ने क्यूं? थे म्हाके सगा सगा के क्यूं संबंध खराब करो? सीधी है जकी बात मांड र बताओ नी। देखो बापूजी, मैं तो हूँ खुली किताब, नी तो गलती म्हारे ससुर जी री और नी तो गलती वणों री। गलती है म्हों दोई बहनां री, जो मैं लोगों री बातों में आगी और आपरे सागे अठे आगी। दूजी गलती है आपरी, जो म्हारा ससुर जी ने बिना पूछे आप मने अठे ले आया। भाईड़ा, भाई अब धूळ खाणी हो तो गई, अब काई करां? ए नेती ने ही पूछ लो काई करनो है जिको। मने पूछो जणा, म्हारे ससुरा जी कनूं जाइन माफी मांग लो। अर म्हाने अबार की अबार म्हारे घरे छोड़न आ जाओ। और मूड बदले लो, बेगो सो छोड़ आए। वाह, चालो जण भाई, चालो, आ जाओ। राम राम। राम राम, राम राम, राम। खुश रहो, भगवान निरोगा राखो। बापड़ा ब्याई जी, धूळ खाणी हू तो गी। अरे। हुई जकी गई बातां तो घोड़ा ही कोन आवड़े, अर मने माफ कर दियो। अजी कीं गलती कोनी ब्याई जी, वो कहे नी कि सुबह को भूल्योड़ो शाम का घरां आ जा नी, तो बिन भूल्यो कोनी। बस बापड़ा, थे तो वास्तव में जोर का आदमी। अजी मने ठा हो थांको खानदान जोर को, मैं थांकी सात पीढ़ी ताईं जाणूं, जणी घरां बैठ्यो, नहीं तो पोल पड़ी है कि मगाराम ओड़ीट घर की इज्जत पर आवे नी, तो बारे बात कोन जाणजे। पण मने ठा हो कि आजी मैं थाने कोन दी आ छोरी, थाणा बडेरा ने देख ठिकाणो करियो। हाँ। कोई बात कोनी, ठीक है। अब देखो, म्हारो तो थांकी सोगन और जीव लागे ही कोनी। हाँ। छोरियां जाती री। हाँ, छोरियां बिन घर सूनो हो गया। घर सूनो हो गयो। ए जाणे के सूरो जी यार, या मैं थांकी सोगन कदी कीं कोन कूं। यार घरां भगवान की देवा आपणे राम राजी है। यार एक आई दूजी है। ए तो म्हारी बेटी समान ही। मैं तो एक बेटी दी हूँ नी, तो थे दो मने बेटियां दी हो। यार मैं थांको गुण मानूं। मैं एर गेर आदमी कोनी हूँ, यार थे बेटा चालो घरां मांय चालो, रोटी टुकड़ो बणाओ। एर जीमो वे जे ताजा भोजन बणाओ, ओ ले जा थारा कपड़ा लत्ता ले जा। आपणे साचो सीरो बणा ले, एर खीर बणा ली थोड़ी ब्याई जी ताई, एर थोड़ी काई मिर्चा बंट दी, थोड़ा काचरा राळ है, साची रोटी बणाओ। ठीक है बेटा, ब्याई जी तांगी सो जी सोर हो गयो। काई? म्हाको ही जी सोर हो गयो अब तो भाई। कांद्या कुंद्या खाया करोगी त्यारा? नहीं, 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 वो सिस्टम कोनी, आपां तो देखो, बालाजी ही राखां। वाह, कोई ठीक। कांद्या खावां, कोई कुंद्या खावां। हाँ, ठीक है। बाजरे की रोटी और मिर्चा राबड़ी बेस्ट। ठीक है ब्याई जी, न्याल कर दिया। हाँ, सिध गया पावणा? बस खेत में ही है। हाँ। ओ, बस काम करे, शाम का आवेला। चालू ही है। बायली तो बाजार गी है। कोई कपड़िया लत्या आपके ल्याण की लिया। हाँ, सही है भाई, ने ले जाऊं। सुबह जातो सागे ही। हाँ। हाँ, ले जाओ, तैयार है। आपणे देखो ब्याई जी, रोकथाम केंकी कोनी, कणाई आओ, कणाई जाओ, कोई रड कोनी। बेटी आपके घरां ही चोखी। वैसा मगाराम जी, आप फेर जी सोरो मायतां को जणे ही रेवे कि बेटी सासरे हूँ फोन करे नी कि पापा जी, मैं एकदम तैयार हूँ, जण मायत को जी सोरो रेवे। रेवे, सही। और बेटी हूँ डरे कहता ही, डरो ये ठिकाणो नांदो को मिल जाए, जणे ही डरे, नहीं तो कोई डर कोनी। फेर आपणे तो राम राजी है बापू। थांकी छोरियां ही घणी जोर की है, मैं कोन कहूँ छोरियां माड़ी है। अब कोई टाबर है, कोई सिखाने हो जाए। हाँ, सही, सही।